Step one, wake up early, gonna rise with the sun. Step two, get some good, some food in you. Step three, think real hard about what you wanna be. Step four, fuck everybody, just do your thing. Wake up, today's gonna be a good day. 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 Yo, set your सब्जी हरे हमर बंधी भाजी, पत्ता गोभी। अउ देख सकथो कैसे देसी जुगाड़ से बहुत ही जबरदस्त तरीका से कटावत हे। तो तुमन भी ऐसे जुगाड़ लगा सकथो काटे के। और सब्जी जो है बहुत जल्दी से पकाना है, तो फिर ये जुगाड़ तो लगाए ला पड़ही तुमन ला। सीधा एक गिलास लूहू, गिलास में सीधा बंधी भाजी चार टुकड़ा में कट करू और कट करे के बाद जो है सीधा डायरेक्ट देसी जुगाड़ लगाओ और कट करे। ओकर बाद हमर बंधी भाजी होगे तैयार। और ओला जल्दी से पकाए बर जो है, काबर कि कढ़ाई में जो थोड़ा से पके में टाइम लेथे, तो कढ़ाई में पकाबो तो थोड़ा ज़्यादा टाइम लग जाही। हमन ला सब्जी बनाना है जल्दी से चुटकी में, तो फिर कामा डालेन? कुकर में। कुकर में डाले के बाद जो है हमन पानी डालेन दू ठन तीन मग, और डाले के बाद जो है कुकर ला बंद करेन, बंद करके जो है ओला चढ़ा देन गैस में। अब देख सकते हो कि बाकी जो काम है वो तो पकत रही अपन आराम से। बाकी जो हमारे एक्स्ट्रा काम है जैसे कि फोरन उरन देने। तब बहुत ही ज़बरदस्त तरीका से बताने वाला हूँ। लहसुन के जो कड़ी देखे हो ना अभी, बस ओला डाल दो कढ़ाई में थोड़ा से तेल डाल के, और जो बहुत ज़बरदस्त मिठाथे, तो फिर डाल के ओला फोरन में डालू, अच्छा गरम होता है। ओकर बाद जो है खड़ा खड़ा मिर्ची पीस ला, ये भी बहुत ज़बरदस्त स्वाद देथे संगवारी हो फोरन में। अगर तुमन बंधी भाजी या पत्ता गोभी की सब्जी बनात हो, खड़ी मिर्ची के फोरन देथो ना, तो बहुत जल्द ही बहुत ज़्यादा मिठाथे। ओकर बाद का करना है तुमन ला जो है प्याज भी थोड़ा मात्रा में डाल देना है। ओकर बाद हमर जो कुकर में डाले रहिन हमर जो बंधी भाजी है, ओला देख लेना है अच्छा से कि वो पके कि नहीं पके रहे। तो यहाँ पास जो है हमर बंधी भाजी हो गई पक के पूरा तैयार। और अब हमन एला जो है हमर फोरन में डाले के बारी आ गई। तो फोरन में डाले बर जो है पहले तो थोड़ा सा हल्दी डाल देना है कामा? तेल में। तेल में हल्का से कढ़ाई में थोड़ा सा तेल डालना है। डाले के बाद जो है आधा चम्मच जो है हल्दी डालना है। आधा चम्मच हल्दी डाले के बाद जो है ओमा डाल देना है हमन ला हमर बंधी भाजी ला। और हमर बंधी भाजी ला डाले के बाद जो है अच्छा से मतलब सब तरफ जो है बराबर मात्रा में चम्मच चला देना है, खो देना है। एको कन अब जो है थोड़ा से मतलब जितना भी सब तरफ है हल्दी जो है फैल जाना चाहिए। और ओकर बाद जो हम जितना भी तल के निकाले रहे हमर जितना सामान रही, सेवा, लहसुन, मिर्ची, प्याज, ये सब ला जो है एमा डाल दो संगवारी हो। और बहुत यूनिक तरीका से बतात हूँ मैं, मतलब बहुत ज़बरदस्त मिठाने वाला है आज के हमर जो सब्जी है वो, जो नहीं खात होही वो खाही। ओकर बाद नमक डाल दो स्वाद अनुसार, अपन अपन घर के हिसाब से, जैसे भी खाता अपन घर में वैसे डालना है। और जो है बराबर मात्रा में सब तरफ खो देना है। इसने जो है बंधी भाजी की सब्जी तुमन जो है नेक्स्ट टाइम नहीं खाओगे, लेकिन ये कुछ यूनिक तरीका से बतात हूँ। ओकर बाद जो है थोड़ा सा कढ़ाई में और पकाना है, गैस ला ऑन करके सब तरफ बराबर मात्रा में खो के अच्छा से। तो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी झन भुलाओ, काबर कि जो है एक से बढ़ के एक सब्जी जो है हमर चैनल में आत है। तो जितना भी डिमांडिंग सब्जी है, सब सब्जी के हमन लात हन, तो शेयर तो करे बर बनथेच और लाइक करे ना तो जरूरी छे। ओकर बाद जो टमाटर ला डाल दो, पर टमाटर के टाइम कितना टाइम आही, ऐसे करके तुमन भी अगोरत रहे हो। तो टमाटर ला डाले, डाले के बाद जो हल्का सा नमक वो डालहू, ताकि टमाटर ला पके में जल्दी हो। और ओमा डाल दो तुमन हा आधा चम्मच मिर्ची पाउडर, और काबर कि यहाँ पास जो है हमन कुछ हरा मिर्ची डाल चुके हैं, तो ज़्यादा तीखा मत हो करके हमन यहाँ पास आधा चम्मच मिर्ची पाउडर डाले हैं। ओकर बाद का करना है, टमाटर ला अच्छा से थोड़ा से सब तरफ खो देना है। खोए के बाद जो है सब में मिक्स कर देना है, जितना भी हमर बंधी भाजी के वो रहिसे, ओमा मिक्स करे के बाद जो है जो खड़ी खड़ी मिर्चा तल के रखे रहे ना, ओला डालना है। और डाले के बाद जो है हरा धनिया अगर नहीं डालू तो फिर तो सब्जी के चार चांद लगना मुश्किल है। तो फिर हरा धनिया काट के रखे रहू और हरा धनिया ला जरूर रखो, तो तुम्हार सब्जी जो है इसने ज़बरदस्त बनही।